इज़ीलोड ऐं मोबाइल पैकेजिस ते ख़त्म कयल टैक्स दोबारा लागू करण ते पूरे मुल्क जी झोलवासी भी बेहद परेशान आहिनि। शहरियुनि जो चवणु आहे त टैक्स दोबारा लॻाइण सां असांखे फ़ोन रिचार्ज करण में वॾी तकलीफ़ थी रही आहे, जॾहिं त रिटेलर दुकानदारनि जो चवणु आहे त टैक्स लॻाइण सां असांजे धंधे खे वॾो नुक़सानु पहुतो आहे। जिथे ॾींहं में 20,000 खां मथे सेल थींदी हुई, उते हींअर 2,000 बि मस्तु थी रही आहे। टैक्स वधाए छॾियनि, ग्राहकी कोन्हे, धंधो ई आहे, छा कयूं? हिन टैक्स खां पोइ जिते 20,000 सेल थींदी दुकानदार जी, हींअर उन सेल ते 4,000 खां 5,000 थिए थी। ग़रीब आवाम, बहिराड़ी जी आवाम जेका हुई 30 रुपया इज़ीलोड कराए गुज़ारो कंदी हुई। 30 रुपया कंपनी टैक्स जे करे कंपनी लोड ई बंदि करे छॾियो। असां जॾहिं कुझु वठणु वञूं था त ओॾीमहिल टैक्स भरियूं था ऐं उहो पचाए वरी जेॾीमहिल खाइणु वञूं था अलॻि सां टैक्स भरियूं था। तव्हां ॾिठो हूंदो त तव्हां जेॾीमहिल लोड कराईंदव त 100 मां जेके हिननि परसेंटेज रखी आहे, लॻभॻि 30% रखी आहे, कटौती थिए थी। ठीकु आहे न। वरी जॾहिं पैकेज कयूं था त उहो वरी टैक्स असांखे पे करणा था पवनि, जेके कंपनियुनि खे भरणा आहिनि। पैकेज वग़ैरह वाकई महांगा थी विया आहिनि, हर शइ महांगाई करे छॾी आहे गवर्नमेंट, ऐं हर शइ ते टैक्स लॻाए छॾियो आहे। टैक्स जे लॻंदो जिते असां 100 जो लोड कराईंदा आहियूं, हुते जे 75 रुपया ईंदा त पोइ केरु लोड कराईंदो? इन्हनि चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान ऐं हुकूमत पाकिस्तान खां मुतालबो कयो आहे त लागू कयल टैक्स ख़त्म कया वञनि ऐं इहे टैक्स मुल्क जी ग़रीब अवाम खां न बल्कि मोबाइल कंपनीज़ खां भराया वञनि। कैमरामैन गुलाम रसूल ख़ासकली सां गॾु नवीद गुल ख़ासकली, सिंध TV न्यूज़, झोल।